जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल मा। संगवारी हो, कैसे हो आप सब? उम्मीद करथों कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी। मैं भी ठीक हों संगवारी हो। अभी मैं हा जो है 5-6 दिन के बाद जो है व्लॉग वीडियो बनात हों मैं हा। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन हा वीडियो में कंटिन्यू। दिखात हों आप मन ला का का चलत है हमर घर, अभी हमन हा का करत हन तेला, है ना। माँ खाना खाथे, वो अभी संगवारी हमन हा दिखात हों आप मन ला। ये संगवारी एती रखाए हल्दी उबाले हे एला, तो एला भी हमन हा तोड़बो, है ना। देख तो कतना सारा रखाए हल्दी, हल्दी ल देखत मोर दाई वाला याद आ गे। ओ साल दाई में हल्दी इसने तेहे करत रहे हन, वीडियो बना रहे हो, व्लॉग वीडियो में मोर चैनल में। तो संगवारी हो, ये दे देखो हल्दी ला अभी हमन हा तोड़बो, कतना मस्त दिखत ना, एक कन लागही तोड़त। ये दे संगवारी, पिछले साल हमन हा, मोर दाई हा, मोर डोकरी दाई अउ मैं हा, दोनों झन हमन हा हल्दी तोड़त रहिन अइसने, त हल्दी ल देखे त मोला दाई के याद आ गे एकदम। अउ ओखर वीडियो बना रहे हों मैं हा, व्लॉग वीडियो जेला डाले हों मोर चैनल में, मन हा, जे मन मोर दादी नहीं देखे हो, ते मन देख सकते हो चैनल में जाके। अभी वीडियो बनाए हों, तेला डाले हों, तो एकदम से ये हल्दी मोला देखे त मोला याद आ गे। दोनों झन हमन हल्दी तोड़त रहे हन ते वाला, है ना। तो चलो बने रहो अपन हा वीडियो में, अभी का का करथन आज पूरा दिन, तेला आप मन ला दिखात हों संगवारी हो। ए दे संगवारी हो, हल्दी तोड़त हन ए दे। आज यो घाम में बैठ के हमन हल्दी तोड़त हन ए दे। छोटे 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 छोटे। हाथ में जल्दी है तो देख। हंसिया में। ये दे पूरा हाथ में। हाँ, जल्दी मोर से फटफट हो जाथे। फटफट होथे मोर से हाथ में। आधा घंटा भी नहीं लागे। तो सुखत लागे ना। तो संगवारी, हमर घर बड़ा ला है, मोर भाई है, दे ला है। ए नहीं ला है, पापा ला है, महू जानत हों। मजाक करत हन। कुछ तो दिया है। कुछ तो दिया, देखो ये दे। देखा। बड़ा। संगवारी, मैं आज कॉलेज गे रहूँ और तीन प्लेट समोसा खा के आऊँ, 30-30, 90 रुपया तीन प्लेट। 90 रुपया अकेला खा के आए हैं पापा, देखो संगवारी सब। बता ना बचे अभी। और 40 के बादाम शेक पिया हूँ, भात खाऊँ और स्कूल आऊँ। दे, मैं खाऊंगी। हाँ। चल खाए ला निकाल, निकाल ना वो मिर्चा रहन दे, मैं खाऊँ ना। तहन मारे करूँ। हम खाऊँ। वो डब्बा मन मस्त तुमरे रही। एती देखो संगवारी, मोर जोरन में ये दे बाँचे रही डब्बा, तेल देख ले, मामन है। बोरो बोरो पड़े सब। चार ठोक है, पाँच, चार या पाँच। ये दे डिब्बा मन है। हमर किचन अभी अदर कचर पड़े हुए, अउ ये दे सैंपल वाला लड्डू ला है पापा। साधु सैंपल वाला लड्डू, एक पैकेट लाड़ू, लाड़ू, लाड़ू। संगवारी हो, मीशो से मोर पार्सल आए, का मंगा तेला दिखात हों आप मन ला, ठीक है? तो संगवारी, ये हरे मोर पार्सल, का है तेला आप मन दिखात हों, है ना? मतलब एक खोल डाले हूँ यहाँ पहले के, आप मन ला दिखात हों मैं संगवारी हो, अनबॉक्सिंग हो चुके है यहाँ। तो ये देखो, ये हरे मोर बड़े से पार्सल, ये देखो, है ना? तो ये हरे संगवारी हो, देख के पता चल गई आप मन ला। तो ये हरे बैंगल बॉक्स, कपड़ा वाला हरे संगवारी हो, मतलब एमे ऐसे पटका भी के ना तो टूटे फूटे एमे डर नहीं रहा है ना। तो बैंगल बॉक्स हरे, एक ठो मोर बहन बर हरे, एक ठो मोर लिए हरे, है ना। तो दो ठो मंगा रहे मैं, हाँ, तो एक ठो ला मोर बहन रखे, एक ठो ला मैं रखूँ। तो संगवारी हो, एमे ना पाँच खंड दे, देख सकते हो आप मन ह, ये दे। अउ मोला पड़ी संगवारी हो, प्राइस ला आप मन पूछो, लेकिन मैं बताए नहीं रहा। तब एकर प्राइस हरे संगवारी दो ठो के पड़िस हे 280, है ना। अउ एक ठो सिंगल लेवत रहे ना, तो मोला 167, 170 के आसपास पड़त रहिस हे। अउ ऐसे में एक 140-40 पड़िस हे डबल ले, ओकर वजह से। ए हम डाल दे, ए में वो दे टब ला लगा दे ओमे। तो संगवारी हो दे दोनों ले हमें, अउ एक ठो मतलब मोबाइल में ना अलग-अलग कलर दिखाइस, लेकिन सेम कलर आगे। चलो बढ़िया है, दोनों बहन सेम सेम लटको इसे करके। तो यही है संगवारी हो बैंगल बॉक्स। तो एमे मोर चूड़ी मन ला रखूँ, है ना, पूरा रखूँ, फिर आप मन ला दिखाऊँ, ठीक है। तो संगवारी हो, आज शाम अभी जो है 5 बज चुके हैं। अउ आज मोर पापा बनाने वाला है संगवारी हो पुलाव। ओकर पापा के हाथ के पुलाव बहुत टाइम हो गया मन खाए में, एकदम टेस्टी लगथे, मजा आ जाथे। तो आज हमन घर में हन ना, पापा ह कुछ काम से बाहर गए, तो दुकान ही लगा है, दुकान ही खुले है। तो जो है पापा हा अभी पुलाव बनाए, फिर आप मन ला दिखाहूँ, ठीक है संगवारी हो। तो बहुत टाइम बाद, मतलब बहुत टाइम हो गया मोला पुलाव खाए, है ना, तो पापा आज पुलाव बनाए, फिर आप मन ला दिखाहूँ। तो संगवारी हो, चलो मिलथन आप मन से, बने रहा आप मन ह वीडियो में। एती नल चलत हे, माँ पानी भरत हे, है ना। तो अउ संगवारी हो, मैं वीडियो नहीं बनात रहे हूँ कुछ कारण से, मतलब मोला बनाए के मन नहीं करत रहे वीडियो कुछ दिन से, ओकर वजह से मैं वीडियो नहीं बना पात रहे हूँ। मैं तो सोचे आज भी मन नहीं, लेकिन बहुत दिन हो गए ब्लॉग डालत नहीं इसे करके मैं, है ना, बनात हूँ आज, ठीक है। संगवारी हो, शादी के हमर शॉपिंग हो चुके हे, कुछ कुछ हमन कपड़ा वगैरह खरीद डले हन, तो आप मन ला जो है शॉपिंग के वीडियो दिखाऊँ इसे करके सोचे रहे हूँ, लेकिन आप मन ला जो है शॉपिंग के वीडियो मैं दिखा नहीं पाऊँ, ओकर लिए आप मन से सॉरी चाहत हूँ। तो संगवारी हो, एकदम सब कुछ एकदम हड़बड़ी में, एकदम जल्दबाजी में ले हन हमन सामान, हमन बाहर गे रहे नयापारा सामान खरीदे बर, तो एकदम जल्दी जल्दी में जो है शॉपिंग वगैरह करें, ओकर वजह से मैं हा आप मन ला वीडियो दिखा नहीं पाऊँ संगवारी हो। तो हो सकी तो अब कुछ कुछ बचे ते मन ला लूँ तो आप मन ला जरूर से दिखाए कोशिश करूँ, ठीक है। तो संगवारी हो, अभी कुछ टाइम से मोला ना बिल्कुल भी वीडियो वगैरह बनाए के मन नहीं करत रहिसे, मतलब एकदम अजीब अजीब, थोड़ा सा सेंटी हो गे रहे हूँ, तो अजीब अजीब लगत एकदम, मतलब संगवारी एकदम रोना आत रहिसे कि ऐसे होथे ना संगवारी, ज़्यादा दिन शादी बचे नहीं है, तो ओकर वजह से ना थोड़ा सा इमोशनल हो गे रहे हूँ, तो मोला वीडियो बनाए के बिल्कुल भी मन नहीं करत रहिसे, ओकर वजह से मैं ह वीडियो बनात नहीं रहे हूँ, है ना। लेकिन का कर सकथन संगवारी हो, है ना। तो मैं हा ओकर वजह से मैं वीडियो नहीं बना पात रहे हूँ संगवारी हो, तो कोशिश करूँ कि वीडियो ज़्यादा से ज़्यादा बना सकों, आप मन ला सब कुछ आप मन के साथ शेयर कर सकों। संगवारी, आप मन के कमेंट आत रहिसे कि साड़ी कलेक्शन दिखा इसे करके, तो आप मन से सॉरी चाहत हूँ एक बार फिर से कि मैं साड़ी कलेक्शन नहीं दिखा सकूँ, काबर कि संगवारी हो, मोर साड़ी मन ला सिलाए, ब्लाउज वगैरह बनवाए बर दे हूँ ना, तो थोड़ा सा साड़ी मन ह इधर उधर हो चुके, ओकर वजह से मैं हा साड़ी कलेक्शन नहीं दिखा पात हूँ आप मन ला। हो सके तो शादी से पहले शायद ही दिखा सकत हूँ संगवारी हो, है ना, अगर हो सके ना तो दिखाहूँ, है ना, कोशिश करूँ। तो एती ओती मोर साड़ी जो है बिखरे हुए, सिलवाए वगैरह बर दे हूँ, ओकर वजह से मैं साड़ी कलेक्शन आप मन ला दिखा नहीं पात हूँ, है ना। तो बनी तो दिखाहूँ, जरूर दिखाहूँ संगवारी आप मन ला, है ना। तो संगवारी हो, बन गे मोर पापा के हाथ का टेस्टी पुलाव, जेकर रेसिपी आप मन ला दिखा नहीं पाए हूँ। तो आज के वीडियो रखथन अतने दूरिहा, मिलथन नया वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो जरूर से लाइक कर दू, नवा संगवारी मन चैनल में नया तो सब्सक्राइब कर दू।